नमस्ते, तुस पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे, 50वां एपिसोड अज्ज। 50 एपिसोड असें चलाई ओड़े ते तुं'दे लोकें दा साथ बी काफी लब्भा। मैं चाह्न्नां कि इ'यै लेहा साथ अग्गें बी बने र'वै। लगातार तुस साढ़े प्रोग्राम दिक्खो, अपने फोटो भेजो, वीडियो भेजो, जो तुं'दे मुद्दे हैन ओह् भेजो। खबर दे कन्नै जेह्ड़ा उप्पर कैप्शन दित्ते दा, ओह्दे बिच मोबाइल नंबर ऐ, उ'ऐ व्हाट्सएप नंबर ऐ, ओह्दे पर तुसें फोटो भेजने, वीडियो भेजने ते प्रोग्राम गी ज्यादा कोला ज्यादा शेयर करना। शेयरिंग थोह्ड़ी घट्ट करा दे ओ, कंजूसी घट्ट करो ते शेयरिंग करो, लाइक करो, कमेंट्स करो, यूट्यूब, फेसबुक दोनें जगह फालो करो और ग्रां-ग्रां च पजाओ। एह् साढ़े ना कुछ कन्फाइंड जेही ऑडियंस होई गेदी, मतलब कुछ-कुछ इलाके दे, जां ते तुं'दी शेयरिंग जेह्ड़ी अग्गें पिच्छें निं जा दी, अपने गै म्हल्लै होआ दी कुतै। थोह्ड़ा जेहा उ'नें बी करो जेह्ड़े रिश्तेदार थोह्ड़े अग्गें पिच्छें रौंह्दे न, कोई उधमपुर, रियासी, बनी, बसोहली, बिलावर, कठुए आह्ली बक्खी, कटड़ा, उधमपुर, रजौरी, पुंछ, आंदे ते हैन कमेंट्स, पर बड़े घट्ट आंदे न। डोडा, किश्तवाड़, ते जेह्ड़े कोई थुआढ़े चार-पंज जेह्ड़े कोई यार दोस्त होंदे न जां रिश्तेदार होंदे न, उ'नेंगी उद्धर बी भेजो। आखो, "भाई, एह् प्रोग्राम चलदा ऐ ते तुस बी अपने कोई मुद्दे हैन ते भेजो," ताकि उद्धर आह्ले इलाके दियां बी खबरां सानूं पता चलदियां रौह्न। खैर, अज्ज पैह्लें तुसें अस दसगे दो फोटो। एह् फोटो, इत्थै डिमांड आई साढ़े कोल, इक राजकुमार होर न ते इक विजय सिंह होर न। एह् बसोहली बस अड्डे दे इ'नें फोटो भेजे हे, उसलै कोई चौथा-पंजमा एपिसोड असें करना हा। उ'नें आखेआ, "जी, बसोहली बस अड्डा दिक्खी लैओ, एह्दी केह् हालत होई गेदी ऐ।" ते ओह् फोटो जिसलै दिक्खे ते फिर असें आखेआ कि ठीक ऐ, बसोहली दे विधायक कन्नै एह् मसले च अस गल्ल करगे। ते हून उत्थै लुक पौना शुरू होई गेदी ऐ। ते गगन जी, दस्सेओ फोटो, एह् ऐ बसोहली बस अड्डे दा। एह् दिक्खो, एह् दूआ फोटो बी। बसोहली बस अड्डा इक बड़ा पराना बस अड्डा ऐ, एह् है छोटी जेही जगह ऐ, लेकिन एह् बड़ा अपना इतिहास समेटे दा, क्योंकि एह्दे कन्नै गै थोह्ड़ा जेहा अग्गें थल्लै ढलियै जाओ ना, जेह्ड़ा बूह्टा लब्भा दा तुसें, एह्दे पिच्छे थाने दे कन्नै बैक साइड पर ना बसोहली दी रामलीला बी होंदी, बड़ी मशहूर रामलीला, उसी पूरी दुनिया दे लोक दिखदे न, और खास करियै जम्मू कश्मीर च ते शैल रामलीला जेह्ड़ी ओह् दिक्खी जंदी ऐ। ते एह् ओह् बस अड्डा हा जेह्दे कन्नै उत्थै इक, एह्दे कन्नै गै में, गगन जी, ते खड़ोतो, इक वीडियो होर दस्सी ओड़ने आं। इक जगह दा एह् आई गेआ बसोहली आह्ला मसला, जेह्ड़ा बस स्टैंड पर लुक शुरू होई गेई ऐ, एह् लोकें दी डिमांड ही। एह् हून इक वीडियो ऐ, एह् वीडियो सानूं पैह्लें भेजेआ हा बड़े चिर पैह्लें, रितु शर्मा, मोहन लाल ते विकास शर्मा होर, वार्ड नंबर 65 रजौरी लाइन, जेह्ड़ा एह् पौंदा एह्दे च बरनाई कोल, एह् नैशनल हाईवे कोला थल्ले, जम्मू अखनूर हाईवे कोला थल्ले जेह्ड़ी रजौरी लाइन ऐ, उत्थै वार्ड नंबर 65 पौंदा। उ'नें अदूं एह् वीडियो भेजेआ कि एह् वीडियो दिक्खो, बिजली आह्लें गी 50 बारी आखेआ, इत्थै त्रिये दिन खंभे पर अग्ग लग्गी जंदी ऐ, इत्थै लभदा कक्ख निं ऐ, मकान-सकान जेह्ड़े अंदर लोकें दे समान न, ओह् फकोई जंदे न, फ्रिज, टीवी, बड़ा नुकसान होंदा। तारां परानियां पेदियां, दिक्खो कि'यां धुआं निकला दा इत्थै। ते एह् वीडियो जेह्ड़ा हा, एह् उस टाइम पर सानूं भेजेआ गेआ हा। अज्ज इ'नें आखेआ कि तुं'दा बड़ा-बड़ा धन्नवाद। एह् ओह्दे बाद च उ'नें इक नमां सानूं भेजे दा वीडियो अपना बनाइयै, एह् अज्ज आया। उ'नें आखेआ कि एह् जेह्ड़ा पैह्ला वीडियो हा, उ'ऐ जगह दिक्खी लैओ तुस, सेम खंभे न, तारां, एह् सारियां तारां चेंज होई गेइयां। एह् ऐ खबर दा इम्पैक्ट कि असें जेह्ड़े उत्थूं दे जेई हे, विक्रांत शर्मा, उं'दे असें वीडियो बी भेजेआ ते उं'दे नै गल्ल बी कीती ही। और असें उ'नेंगी आखेआ कि जम्मू नार्थ च शाम लाल हुंदा इलाका ऐ, ते असें शाम लाल होरें बी लिंक भेजे दा ऐ, ते ओह् बी कुछ मदद तुं'दी लोकें दी करङन। खैर, उत्थूं दा जिसलै उप्परा दबाऽ पेआ ते जेह्ड़ा विक्रांत शर्मा होर अपनी टीम लेइयै गे न, एह् इ'नें पूरा जेह्ड़ा इत्थै खंभे दे कन्नै जिन्नियां तारां ऐ हियां परानियां इस केह्ड़े वार्ड दे बिच जेह्ड़ियां जित्थै ज्यादा अग्ग लगदी ही, एह् सारियां जेह्ड़ी चेंज करी ओड़ियां न। एह् दिक्खो, एह् दूरा तगर तुस दिखगे ओ, एह् नमीं कलोनी इत्थै बनी दी। इस कलोनी दे कन्नै हून एह् सारियां जेह्ड़ियां तारां न, एह् होई गेइयां नमियां। ते इं'दी हून इक मंग होर ही कि असें दो मंगां हियां साढ़ियां, इक ते पूरी होई गेई, ओह्दे आस्तै इ'नें thanks कीते दा ऐ। ते दूआ एह् आखा दे न कि इक मंग जेह्ड़ी साढ़ी ओह् एह् ऐ कि एह् साढ़ा रोड जेह्ड़ा, पैह्लें बी इ'नें वीडियो भेजेआ कि इक ते पूरा होई गेआ, ते दूआ हून साढ़ा एह् जेह्ड़ा रोड ऐ, एह् कलोनी कोला उत्थै रोड दे कन्नै टच करदा ऐ, कोई आखा दे कोई अद्धा किलोमीटर कोला बी घट्ट ऐ। अगर एह् रोड पक्का होई जा, ब्लैक टापिंग होई जा, ते इस कलोनी दे लोकें गी होर फायदा होई जाग। दिक्खो जी, साढ़ा कम्म ऐ मुद्दे चुक्कना। अस एह् बी रोड आह्ला मुद्दा बी जेह्ड़ा असें पैह्लें बी असें चुक्केआ हा शाम लाल हुंदे कन्नै, हून फ्ही उ'नेंगी परतियै दसगे कि भाई तारें आह्ला कम्म ते तुसें कराई ओड़ेआ, विक्रांत होरें बी अच्छा स्टैप चुक्केआ जेई साहब ने, कि तारां चेंज होई गेइयां। ते हून एह् बी जेह्ड़ा रोड ऐ, इसी बी जल्दी कोला जल्दी अगर तुस कराई ओड़ो ते लोकें गी होर जेह्ड़ा ऐ सुखा दा साह् आग ते लोक जेह्ड़े न ओह् खुश होङन। ते एह् जेह्ड़ा मेन हा उत्थूं दे अज्ज एह्कड़े वीडियो दा, एह् तां दस्सेआ। अजें दो वीडियो होर न, ओह्दे बाद च दस्सना, लेकिन ओह्दे पैह्लें साढ़े कोल जेह्ड़े लोकें दे मुद्दे आए दे न, त्रै चार बंदे दे, उं'दा करी लैने आं जिक्र। एह् जेपी बराल होर न, एह् लिखा दे न कि डेली वेजर दा मुद्दा जेह्ड़ा ऐ, ओह्दे पर कोई इक डिबेट कीती जा, इक प्रोग्राम तुस करो डेली वेजर दे उप्पर, कि जित्थै सारे जेह्ड़े मुद्दे जेह्ड़े चुकदे ओ, ओह्दे च कोई एक्सपर्ट बलाइयै ते डेली जेह्ड़े वेजर ने पीएचई डिपार्टमेंट च, पीडीडी डिपार्टमेंट च, उं'दा जेह्ड़ा लाइट मेरे ख्याल च परतियै प्रॉब्लम होई ऐ। एह् लाइट गी ठीक करो जी तुस, कन्नै कन्नै लाइव चलदा रौंह्दा आपे। एह् लाइट, एह् आई गेई बापस। एह् थोह्ड़ी जेही टैक्नीकली प्रॉब्लम होंदी ऐ, हिल्ली जंदा उप्परा सुच्च केईं बारी, ते लाइट जेह्ड़ी ऐ फिर छतरी आह्ली लाइट जेह्ड़ी होंदी ऐ, ओह् बंद होई जंदी। एह्दे कन्नै लाइव करने आस्तै लाइट बड़ी जरूरी चाहिदी नुहाड़े आस्तै। ते एह् आखा दे कि डेली वेजर दे मुद्दे पर पीएचई ते डेली वेजर दे जिन्ने बी लोक हैन डेली वेजर, उ'नेंगी सरकार ने आखेआ, मैनिफेस्टो च बी हा बीजेपी ते कांग्रेस दे, कि अस तुसेंगी परमानेंट करगे। ते नेशनल कांफ्रेंस दे मैनिफेस्टो च बी हा, लेकिन कुसै ने साढ़ी गल्ल निं कीती। ते बराल साहब आखदे न कि तुस कोई सरकार दे नुमाइंदे बठाइयै एह्दे पर इक डिबेट करवाओ, डिस्कशन करवाओ कि आखिर इन्ने सालें दे एह् लोक जेह्ड़े ओवर एज होई चुके न, इं'दे पर तुस कोई तरस की निं खंदे, इ'नें लोकें गी परमानेंट की निं करदे, जद कि वैकेंसियां हैन, पीएचई च बी हैन, पीडीडी च बी हैन, इ'नें लोकें गी परमानेंट कीता जा। जरूर इस बारे च गल्ल करगे जी अस। डीएस कटोच ने डोडा तों, एह् आखा दे नाशला टू कन्नल लिंक रोड ऐ, एह् रोड दी बड़ी खस्ता हालत ऐ। एह् कोई डोडा वैस्ट च पौंदा जां डोडा ईस्ट दा इलाका, ओह् उ'नें लिखे दा निं ऐ। ओह् लिखा दे न कि नासला टू कन्नल लिंक रोड ऐ डोडे दा, उत्थै ब्लैक टापिंग दी बड़ी जरूरत ऐ। ते कन्नै गै इ'नें आखे दा कि असें गल्ल कीती ही, इं'दे गै इक होर साथी हे कि किश्तवाड़ दे बिच केवी स्कूल जेह्ड़ा, ते ओह् तुसें इक खुशखबरी देई ओड़ने आं कि रामकोट च बी ते बनी च बी, जित्थूं जित्थूं केवी स्कूल दियां त्रै डिमांडां साढ़े कोल आइयां हां, ओह् मुद्दा जेह्ड़ा ओह् बी हल होई गेआ, क्योंकि डाक्टर जितेंद्र सिंह होरें अनाउंस कीता कि 13 नमें केंद्रीय विद्यालय जेह्ड़े न, ओह् जेह्ड़े न जम्मू कश्मीर च खु'लङन, जेह्ड़े जम्मू संभाग च बी हैन सत्त अट्ठ ते कश्मीर च बी हैन। ते खास करियै प्हाड़ी दूर दराज दे इलाके दे लोक, जि'यां रामकोट इक खु'ल्ला दा, इक बनी खु'ल्ला दा, किश्तवाड़ खु'ल्ला दा, पुंछ आह्ली बक्खी गुलपुर ऐ, उत्थै खु'ल्ला दा। एह् ठीक ऐ, अच्छी गल्ल ऐ। उस इलाके च अगर स्कूल केवी केंद्रीय विद्यालय खु'लदे न ते रोजगार बी बधग ते कन्नै जेह्ड़े उत्थूं दे प्हाड़ी इलाके दे बच्चे न, उ'नेंगी अच्छी शिक्षा जेह्ड़ी ऐ ओह् मिलग उत्थूं दा। एह् अच्छी ऐ, एह् खबर बी चलाई, राजकुमार परिहार साढ़े रिपोर्टर न, उ'नें इस दपैह्री खबर बी कीती ही कि जम्मू कश्मीर गी सौगात मिली ऐ 13 नए केंद्रीय विद्यालय दी। ओह्दे बाद च जी सुरेंद्र कुमार होर न, एह् खौड़ तों लिखा दे न कि साढ़े इत्थै मुद्दा इक बड़ा बड्डा ऐ कि फायर स्टेशन निं ऐ खौड़ दे बिच। कुतै अग्ग लग्गी जंदी ऐ ते अखनूरा गड्डियां पुजदियां फायर स्टेशन दियां, उसले धोड़ी कम्म होई गेदा होंदा। जे कुतै फसला गी लग्गे ते फसल तबाह्, ते जे कुसै दे म्हल्ले घर अग्ग लग्गी जंदी ऐ ते जिसले धोड़ी बस्सां औनियां न फायर ब्रिगेड दियां अखनूर दा निकलियै खौड़ तक्कर, उसले धोड़ी ते सब कुछ खत्म होई गेदा होंदा। ते चांह्दे न कि इक खौड़ दे बिच फायर स्टेशन बनी जा, ताकि अगर कोई अग्ग दी घटना अग्गें पिच्छें होंदी ऐ ते गड्डियां जल्दी पुज्जी जान। दरअसल एह् जेह्ड़ा जिन्ना बी इलाका ना खौड़, ओह्दे अग्गें मट्टुएं, फिर ओह्दे कन्नै अग्गें गल्ल करो पलां आह्ला इलाका होई गेआ, जां फिर ओह्दे कन्नै लगदे देवीपुर आह्ले इलाके न, ज्यौड़ियें तक्कर, इत्थै कनक बड़ी ज्यादा होंदी ऐ। मुंजी बी होंदी ऐ, लेकिन कनक बड़ी ज्यादा होंदी ऐ इस इलाके च, मक्क बी होंदी ऐ। ते उत्थै केई बारी जेल्लै शार्ट सर्किट कन्नै जां कुसै तरीके कन्नै अग्ग लग्गी जंदी ना, ते फिर कनकें दे कमाएं सब्भै जेह्ड़े खेतरें बिच कनक ऐ ना, ओह् बेचारी जेह्ड़ी ऐ, ओह् फकोई जंदी ऐ ते किसानें गी बड़ा नुकसान होंदा। अगर स्टेशन कोल होऐ तां अग्ग लग्गी बी जा ते जल्दी गड्डियां पुज्जी जंदियां, पानी सुट्टियै ते अग्ग गी रोकेआ जाई सकदा। जानी नुकसान बी जेह्ड़ा ओह्दे कन्नै, ओह्दे पर बी कोई ज्यादा, मतलब बचाई सकदे लोकें गी, रेस्क्यू बी करी सकदे अगर कोई फसे दा होए। फायर स्टेशन होना बड़ा जरूरी ऐ। हून अस तुसें लेई चलने आं परतियै, इक वीडियो साढ़े कोल न, एह् दो वीडियो बड़े अच्छे न। एह्दे च में तुसें दस्सना, गगन जी आओ, एह् वीडियो ऐ जी इक। ते पैह्लें तुस एह् दिक्खो, एह् रोड ऐ, नेईं, एह् वीडियो साढ़ा उ'ऐ खु'ल्ली गेआ। एह् दिक्खो तुस, एह् रोड ऐ, इस रोड दी हालत दिक्खो। एह् रोड ऐ चलाना संगर टू नगेआल रोड। एह् 3 साल पैह्लें रोड बनेआ हा ते पीडब्ल्यूडी ने अजें धोड़ी इस रोड दी कोई सुध निं लैती दोबारा। ते एह् इत्थूं दे एक्स सरपंच न अनिल बरसाला, एह् इं'दी एह् डिमांड ऐ कि सरकार इस बक्खी थोह्ड़ा गौर करै। एह् जेह्ड़ा चलाना संगर टू नगोला रोड, एह् पौंदा पंचायत पौंथल, ब्लाक डंसाल। एह् दिक्खो जेह्ड़ा एह् रस्ता ऐ कि 3 साल पैह्ले एह् रोड बनेआ ते पीडब्ल्यूडी ने आखेआ हा कि एह् रोड पक्का होग, ते इस रोड दी हालत तुस दिक्खी लैओ कि इत्थूं कि'यां निकलना ऐ ते कि'यां लोकें अपने अग्गें घरा धोड़ी पुज्जना ऐ। ते एह् इं'दी डिमांड ही। तो लोक बी काफी किट्ठे होए दे। कल बी असें इक वीडियो चलाया हा कि उत्थै लोकें गी परेशानी केह् ऐ, ते एह् सारे लोक न, एह् दिक्खो, एह् तुसें में इं'दा सनांग बी कि एह् लोक किन्ने परेशान न। एह् मारा दे नारे उत्थै खड़ोइयै सरकार दे खलाफ। एह् दिक्खो, गगन जी दी आवाज कोल पजाओ। हां। आपकी डिमांड क्या है? पिछले 3 साल पहले जुलाना से लेकर दमोला रोड तक ये रोड बनाया गया था पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट की तरफ से। आवाज घट्ट है किश। बनाने के ठीक 6 महीने के अंदर ही ये रोड खराब हो चुका है और आज इसकी आप हालत देख सकते हैं कि पैदल चलने लायक नहीं है। जो इसकी हालत है जुलाना से लेकर दमोला रोड की, बहुत ही ज़्यादा जो है ये बुरी कंडीशन है इसकी। और मैं कई मरतबा हम डिपार्टमेंट के ऑफिस में गए हैं, चाहे वो एक्सियन हमारे नगरोटा में है सुनील ठुसू साहब, उसके बाद चीफ इंजीनियर जो हमारे पनामा चौक में बैठते हैं पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट के, उनके पास गए, कई मरतबा हम उनके पास चक्कर लगा चुके हैं। और वो हमें हर वक्त जब भी हम गए तो उन्होंने हमें एक आश्वासन दिया कि हम हफ्ते या 2 हफ्ते में आपका काम लगवाएंगे। पिछले 3 साल पहले यहाँ पर ब्लैक टॉपिंग का काम हुआ था, प्लग वगैरह यहाँ पर डाली गई थी, वो एक राहत की सांस थी। लेकिन ठीक उसके 6 महीने के बाद ये पूरा का पूरा रोड जो है वो खराब हो चुका है। आज आप इसकी हालत देख सकते हैं कि जुलाना से लेकर दमोला तक जो रोड है, बहुत ही इसकी बुरी कंडीशन है। मुझे लग रहा है ये गाड़ी तो छोड़ो, यहाँ ट्रैक्टर चलने लायक रोड नहीं है। कई बार मैंने डिपार्टमेंट से अपील की, अप्रोच भी की है कि इस रोड को कहीं ना कहीं जो है वो रिपेयर किया जाए। तो अगर ये 3 या 5 साल ये गारंटी में रहता है, तो मैं पूछना चाहता हूँ डिपार्टमेंट से, क्योंकि ये रोड, ये जो जितना भी रोड है, ये दोबारा क्यों नहीं रिपेयर हुआ और इस पर काम दोबारा क्यों नहीं हुआ? आप ये रोड देखिए, जहाँ इसके बाद जो इसकी ड्रेन है, वो भी नहीं बनाई गई है। और ये ठीक कोई 3 साल पहले इसका काम हुआ था, जो है डिपार्टमेंट इसको दिनों दिन जो है अनदेखी कर रहा है। मैं एक बताना चाहता हूँ पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट के एक्सियन सुनील ठुसू जी को और चीफ इंजीनियर। एह् जेह्ड़ा तुस वीडियो दिक्खा दे ओ, एह् जेह्ड़ी डिमांड ऐ, एह् अनिल बरसाला ने, एह् एक्स सरपंच ने पुंथाल ब्लाक डंसाल दे। ते इं'दी जेह्ड़ी डिमांड ऐ कि एह् जेह्ड़ा चलाना संगर टू नगोला रोड ऐ, एह् 3 साल पैह्ले बनाया हा पीडब्ल्यूडी ने, लेकिन एह्दे पर कोई ज्यादा कार्रवाई निं होई। अजें धोड़ी कच्चा रोड ऐ, गड्डी चलाना बड़ा मुश्कल ऐ, पैदल निकलना बड़ा मुश्कल होई गेदा। ते केई बारी बड़े अधिकारियें गी बी आखेआ, लेकिन कोई फर्क निं पेआ। ते इस वजह कन्नै जेह्ड़ी ध्यान इद्धर दित्ता जा, एमपी जुगल किशोर शर्मा होर ने, ओह् इस बक्खी ध्यान देन, ताकि इस इलाके दा बी जेह्ड़ा एह् रोड ऐ, एह् क्लियर होई सकै ते रोड चली सकै। खैर, असें तुसें अज्ज त्रै चार वीडियो दस्से। इक वीडियो में होर दस्सना तुसेंगी, ओह् बी सानू वीडियो, इक डिमांड आई सानू सलैड़ दा। एह् वीडियो तुस दिक्खो। सलैड़, एह् जेह्ड़ा वीडियो ऐ तुस दिक्खा दे, एह् डाक्टर जी भगत होर न, एमएलए बिश्नाह। एह् अज्ज सलैड़ राइस मिल कॉलोनी ऐ नुहाड़े पिच्छे, एह् उत्थूं दे लोकें दी डिमांड ही कि साढ़ी इक गली निं बना दी। ते एह् जेह्ड़े विधायक साहब ने, एह् कल आए हे, कि विधायक साहब जेह्ड़े कल आए हे उत्थे ते सानू मिलियै निं गे। ते अज्ज उ'नें शिकायत कीती दी ते असें डाक्टर जी भगत हुंदे कन्नै फोन पर गल्ल कीती ते उ'नें आखेआ कि में उं'दे कोल गै जा दा, इक do letter अस त्यार करने आं ते बड़ी जल्दी जेह्ड़ा ऐ इस केह्ड़ी कॉलोनी दा जेह्ड़े रोड न ते जेह्ड़ी पुलियें दा कम्म ऐ, एह् बड़ा जल्दी शुरू होग। ते विधायक राजीव भगत होर अज्ज उत्थै पुज्जे दे हे। ते जनक राज शर्मा होर हे ते पिछले काफी दिनें दी इं'दी डिमांड आ दी ही कि साढ़ी जेह्ड़ी गली ऐ, एह् निं बना दी सलैड़ राइस मिल दे पिच्छे आह्ली। ते अज्ज एह् दिक्खो, पिच्छे तुस राइस मिल दिक्खा दे ओ, ते एह् गली ऐ। ते इत्थै अज्ज विधायक जेह्ड़े न, एह् आपूं राजीव भगत होर पुज्जे दे न ते लोकें कन्नै एह् गल्लबात करा दे न कि तुं'दा जेह्ड़ा मसला ऐ, एह् हल होई जाग। दरअसल एह् जेह्ड़ी राइस मिल ऐ सलैड़ दी, एह्दे पिच्छे जेह्ड़ियां गलियां न, बड़ियां छोटियां हां ते बड़ियां कच्चियां गलियां न ते पुलियां बी निं हैन उत्थै। ते जिसलै कुतै बरखा आंदी ऐ ते पानी जेह्ड़ा ऐ, ओह् पूरा किचड़ होई जंदा, उत्थै निकलना लोकें दा मुश्कल होई जंदा। एह् डिमांड लगातार ही उत्थूं दी जनक राज शर्मा ते बाकी लोकें दी कि एह् जेह्ड़ी राइस मिल आह्ली कॉलोनी ऐ, एह्दे पिच्छे जेह्ड़ी गलियां न, एह् ठीक करान। ते अज्ज विधायक राजीव भगत होर गेदे हे, साढ़ी उं'दे नै गल्ल बी, उ'नें आखेआ कि में जांगा, do letter सौंपी जांगा, विदिन डेज कम्म शुरू होई जाग। कोई बी दिक्कत अगर उ'नेंगी आंदी ऐ, तां ओह् मिगी आनियै दफ्तर बी मिली सकदे न। ते खैर, जेह्ड़ा असें दस्सा दे कि इक वीडियो रवा दा बिश्नाह आह्ला, ओह् बी असें दस्सी ओड़ेआ डाक्टर राजीव भगत हुंदे आह्ला। ते तुस कोई बी वीडियो, कोई बी तुं'दा अपना फोटो भेजी सकदे ओ, मुद्दे जिन्ने बी तुं'दे हैन अपने इलाके दे, उप्पर जेह्ड़ा नंबर दित्ते दा व्हाट्सएप उप्पर भेज देओ, अस इ'यां गै चुकदे रौह्गे। जिन्ने बी तुं'दे प्रतिनिधि न, अस उं'दे कन्नै गल्ल करियै उत्थों मौके पर गै केई तुं'दे मसले हल होने, जि'यां अज्ज राजीव भगत होरें गी भेजेआ ते मसला हल होई गेआ उत्थै। ते एह् चीजां जेह्ड़ियां अस चाह्न्ने आं कि प्रोग्राम गी तुस ज्यादा कोला ज्यादा लाइक करो, शेयर करो, ज्यादा दूर तक्कर पजाओ, लोकें दे, अपने रिश्तेदारें च, अपने दोस्तें च शेयर करो, ताकि अस इ'यै आह्ले प्रोग्राम होर अच्छे बनाचै। और कन्नै बी लिखो कि तुस साढ़े प्रोग्राम च होर अच्छा केह् दिक्खना चांह्दे ओ, अस ओह् बी करगे। और साढ़ी कोशिश बी होग कि असें विधायकें गी, क्योंकि ब्याहें दा सीजन थोह्ड़े दिन रेही गे न, खत्म होई जाने न हून, ते सदगे सारें गी इक इक बारी करियै परतियै तुं'दे इलाके दे मुद्दे न, ओह् परतियै चुकगे। अज्ज इत्थै विराम लैने आं, कल फ्ही मुलाकात होग। तुं'दा मता मता धन्नवाद। कल ऐतवार ऐ जी, कल छुट्टी ऐ, हून सोमवार प्रोग्राम होना जी।